बाँकी छ? बाँकी छ? सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एष भगवतो सावकसंघो। ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमं तेन वन्देहं संघञ्च त्रिविधुत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। नगु ताःहाकःगु दु चाहिँ। टाइट जुइक च्वंगु। इमित लिपा। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावजलिकरणीय अनुत्तरं पुण्यखेत्तं लोकस्साति। अन्तक जक खः, अन्तक जक। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो। सुगतो लोकविदू। चाःहिला, चाःहिला। अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानां। तेरिका, भाइराज दाइ क्वहां झासँ ले। भगवति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामी यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवो। दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो लोकस्याति। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात नमस्कार। श्रद्धेय भिक्षु महासंघयात सादर वन्दना। वसपोल थन झीगु थौंयागु भिक्षु महासंघपाखें न्हिच्छियंकं जुइगु बुद्ध वचन मुना महापरित्राणयागु गण ज्याझ्वलय् बिज्यानाच्वंपिं श्रद्धेय ध्यानकुटी विहारया प्रमुख, वथें तुं अखिल नेपाल भिक्षु महासंघया सचिव राहुल भन्तेयात सादर वन्दना। भिक्षु महासंघया वसपोल हनेबहःम्ह सदस्य सुमंगल विहारया कन्यारत्न भन्तेयात नं लसकुस दु। सकल भन्तेपिं, वथें तुं सामनेरपिं, गुरुमांपिं सकसितं नं लक्ष्मीदास मानन्धर व सकल छेँजः परिवारपाखें स्वागत यानाच्वंगु जुल। थौं दिं कथं शनिबार, नेपाल संवत् 1140, थिंलाथ्व मोक्षदा एकादशी 1140, विक्रम संवत् 2076 मंसिर 21 गते थुगु थंइति स्थित शान्ति शिक्षा मन्दिर ब्वनेकुथिया दुने तसकं भाग्यमानीम्ह, 92 दँ उमेर दयाः नं तसकं हिसिधाय्‌क च्वनादीम्ह लक्ष्मीदास मानन्धरयागु भिं उसाँय्, वथें तुं ताःआयु, उत्तरोत्तर निरोगी सुस्वास्थ्य कामना यानाः सकल काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, भौपिं परिवार जानाः थौं थ्व कार्यक्रम साधु, साधु, साधु पञ्चशील प्रदान याना बिज्यायेत श्रद्धेय राहुल भन्तेयात प्रार्थना यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणागमनं सम्पन्नं। तिसरण। आम भन्ते। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। प्राणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। कार्यक्रम सुरु यानातुं च्वने। आमन्त्रित भन्तेपिं गुरुमांपिं बिज्याःगु क्रम सुरु हे जुइ। उथें तुं पाहांपिं नं छसिकथं वयेगु ज्याझ्वः सुरु हे जुइ। उकिं थौंयागु झीगु ज्याझ्वः छकः हानं लुमंकाच्वना। कि श्रद्धावान उपासक लक्ष्मीदास मानन्धर झी दक्वस्यां म्हस्यूम्ह, वय्कः हनेबहःम्ह बाज्या जुल। हला, बाज्या जक मखु, समाजय् वसपोल छम्ह अभिभावक, ज्येष्ठ नागरिक कथं 92 दँया उमेर धकाः धइगु तसकं भाग्यमानीपिं, पुण्यवानपिन्त जक दइगु अज्याःगु उमेर खः। वसपोल व उमेरय् नं आःतकं उलि हे क्रियाशील व कर्मयोगी जुयाः च्वनादीगु दु। लय्ताया खँ खः। परिवारपिं, काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, भौपिं छय्‌छुइपिनि निंतिं नं छगू तःधंगु लसताया खँ खः। वय्‌कः 92 दँया उमेरय् नं आः धात्थें स्वल धाःसा, उल्टा याःसा 29 दँया उमेरयाम्ह थें सना जुइ फुनि। ला, सायद 92 दँम्ह धाये नं मल्वः थें च्वं। वय्‌कः तुतां नं म्वाः, ला, छुं नं म्वाःनि, चस्मा नं तये म्वाःनि, ला, न्हाय्‌पनय् नं साउन्ड ट्र्याक नं तये म्वाःनि। अय्‌जुयाः वय्‌कः चाहिँ 92 दँ दुम्ह मखु, 29 दँ दुम्ह बाज्या धाःसां ज्यू, ला, उल्टा यायेमाली। वय्‌कः चाहिँ तसकं एक्टिभम्ह खः, अय्‌जूगुलिं सक्रिय खः, आः नं उलि हे। ला, न्हाचः सुथय् 6:30 बजे जूबलय् हे वय्‌कः चाहिँ का भन्तेपिन्त जलपान नकेमाल धकाः हथाय् हथाय् च्वनादीगु खः। उकिं 29 दँ दुम्ह बाज्याया थौं चाहिँ 92 दँया जन्मदिन धाये। ला, छाय् धाःसा झी दक्वस्यां स्यू, वय्‌कः छम्ह समाजसेवी, उथें तुं विभिन्न संघ संस्थाय् आबद्ध जुयाच्वनादीम्ह खः। ला, धर्मोदय सभाया उपाध्यक्ष नापं थीथी संघ संस्था, जिं स्वयेबलय् यक्व हे स्कुल, समाज, गुथि, यक्व हे हनाबना दुगु थाय् थाय् नेवाः तजिलजि संस्कृति दक्व थासय् वय्‌कः चाहिँ थ्यनाच्वनादी। हरेक मिटिङ, सभा सभाय् नं च्वनादी। जितः लुमं कि 2014 यागु अन्तर्राष्ट्रिय बौद्ध सम्मेलनबलय् विदेशं वंपिं पाहुनापिन्त तसकं सम्मान यायेमाः धकाः थनंनिसें बाजागाजा ज्वनाः वय्‌कः लुम्बिनी चाहिँ पाहांपिन्त स्वागत याये झाःगु खः। उकिं हरेक चिजय् ला न्ह्यलुवा जुयाच्वनादीम्ह वय्‌कः छम्ह अग्रज खः। उकिं लक्ष्मीदास मानन्धर उपासक गु नेपाःया धर्मोदय संस्थांनिसें कयाः विभिन्न विहार विहारय् भन्ते गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं, उथें समाजसेवाया, नेपाल भाषाया ज्याझ्वलय्, लिपिया ज्याझ्वलय्, संस्कृतिया ज्याझ्वलय् न्ह्याथाय् नं वय्‌कः चाहिँ उ हे रूपं सक्रिय जुयाच्वनादीगु जुयाः जिं 29 दँ धकाः धयागु खः। उकिं वय्‌कः वास्तवय् 92 दँ दुम्ह उपासकया थौं जन्मदिनया लसता कयाः वय्‌कः 3 महिना न्ह्यःनिसें चाहिँ थ्व चाहिँ महापरित्राण यायेमाल धयाच्वनादीगु स्वकः ला प्यकः लिहां वनाः चाहिँ नि थ्व चाहिँ दिं थौं चूलाकू जुल। अय्‌जूगुलिं थ्व शान्ति शिक्षा मन्दिरय् आः थौं महापरित्राण ज्याझ्वः न्ह्यानाच्वंगु दु। उकिं थन जिं झी थन भिक्षु महासंघया महासचिव भन्ते नं थन बिज्यानाच्वंगु दु। वसपोल कौण्डन्य भन्तेत नं मण्डपय् बिज्यायेत अनुरोध यानाच्वना। आः झीगु कार्यक्रम कथं दकलय् न्हापां भन्तेपिन्त जलपान दान जुल। आः महापरित्राण मण्डपय् प्रवेश नं जुल।